वो गिरगिट ला पद्दा म राख दव, बड़ा धर्मात्मा जीव। त एक झन पंडित रहय, ते कथे, महाराज, जब अतका धर्मात्मा जीव हे, त अगले जनम में का करम करिस होही गा, ते गिरगिट योनि धरिस हे। हमन ला बचाए बर अपन प्राण ला दे दिस, अतक बन धर्मात्मा हे, त अगले जनम में का पाप करे रिहिस हे, जे गिरगिट बन गे। तब महात्मा कथे, बैठव सुनव, मैं बतात हंव प्रथम जनम में का रिहिस तेला। अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी। जात की ब्राह्मणी, जय हो। जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी। का ब्राह्मण अत्याचारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी। का ब्राह्मण अत्याचारी। हाँ, कइसे? एको कनी भगवान बर हाथ ला टांगा वो, कइसे? अभी नव दुर्गा माता आ रिहिस, वहा आठ ठन हाथ ला वो छतरा रिहिस अइसे। करम करो बेटी, फल दे बर मैं आय। तब सब ला ताली बजाना। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो। अइसे कनी, एको कनी भगवान बर बने टांगव। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। ते पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। मोर दुर्गा दुलारी, जय हो। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रथम जनम में पतिव्रता नारी, जात के ब्राह्मणी, लेकिन बाम्हन कइसे रहिसे? बाम्हन वेद पुराण नइ जाने वो, न कथा भागवत नइ पढ़े, तब कइसे? नंबर 1 के जुआरी शराब। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी रहा। रात दिन मंद मउहा पी के आय अउ बमनीन ल गरू गाय सही मारे गा। बमनीन मार में दरर गे, बमनीन रोज दिन कहाय, प्रभु, बाम्हन घर जनम धरे हों, कथा भागवत पढ़ते, वेद पुराण के अध्ययन करते, त्रास कर देते। हमको वेद पुराण का बात मत सुनाना। वो दरवा काला नइ मारही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन मार में दरर गे, एक दिन परोसी मन आगे, बहिनी, एको दिन ये अजरहा बाम्हन के मार में तोर प्राण निकल जाही बहिनी, ते मइके चल देते या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ, ये जोड़ी जांवर बनाए भगवान हे ना, तब बिरले आदमी बने जोड़ी मिले। पति हे, अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जात हव। ये जोड़ी जांवर बनाए भगवान नी, तब बने बने मिल गे तब अच्छा हे, नी विपरीते पाबे। कइसे? काकरो घर घर वाला बने बने हे, त घरवाली खबड़ी हे। आज उपास रबो, कथे, "ते मरत रह, हमन नी रहन लांघन।" वो खा खा के डकरा हे बिचारी। कई घर पत्नी मन बने उपास धासे, त पति अजरहा हे। आज करवा चौथ हे वो, उपास रहूं। अब बने संकेरे आ जाबे। हव, जरूर कही। अच्छा पूजा करे के तुरंत लोट मन पिकाथे अजरहा। होगे नहीं ओकर करवा चौथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काकरो घर पति बने हे त पत्नी खराब हे, काकरो घर पत्नी बने हे त पति खराब हे। बिरले ल बने जोड़ी मिले हे। आज उपास धास रबो, हव, ले वो रही जबो का होई। कइसे? लेकिन विपरीते पाबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब अभी कम उपास चलत हे। जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात। आज सब मारे का? कइसे? वो शंकर जी वार्ड साफ करत, हमन मन करत। देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो जी, हमें पानी कांजी वाला हूँ, एमन तो आगी बारत हे कहिके। इतना दिया बरथे, शंकर जी चरचरा जात। अउ जे दिन सम्मार के दिया बरथे नी शंकर जी में, त हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में जाना हे, बफर सिस्टम हे। ते दिया बार के रेंगे तो किसान के दिया ल झपटिस हो। कइसे? कम से कम पशु झलोक माथा टेकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब्बड़ उपास गा माता मन, कम उपास हे गा। ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे, का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुलाहे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहा, तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते बेटी, मैं उपास रहते हूँ यहाँ, त उदहन मिले दार बेबा, कथे नी रे तोर हाथ से, वो दमांद मन अल्लर होगे लुगरा मरई में। कते सारा मन बताथे मल रे, कम लुगरा मरई चले हे। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अब तीजा फेवरेट हे तुंहर, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर घुसिया दे। कहाँ जात हस ओ? धर लइका ला, हमन करू भात खाए जात। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही कइसे? बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नी सके। अब बहिनी बहिनी सकलाए रथे, तब बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेशरी कथे, काय दीदी? भैंसी के दूध के चाहा बना देते या, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चलत। लटे पटे 1 बजे मुखारी चबावत हे ददा, तिजहारी मन 1 बजे मुखारी चबावत हे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई ल कहाथे, "सुकरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया, त ते तो उपास मरबे बोजबे।" पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास। लेकिन कइसनो राहय बपरी मन, उपास ल पूरा करत हे। अउ तुम्हरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है। मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो राहय बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण के मार में ब्राह्मणी दरर के रहे गा। हाँ, परोसी मन मया के मारे चल दिन बहिनी, ये अजरहा बाम्हन के संग ल छोड़ देवो, एको दिन मार में तोर प्राण निकल जही, ते मइके चल देते। कथे नी जांव बहिनी। का बात? पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जहूं ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ पति छोड़ के नी जांव। अई त तोर तो प्राण निकल जाही, अब का करों दाई, भले मर जाहूं त मर जाहूं। त एक झन रहय अउ परोसिन ते कथे, एला मरन देवो, एकरे बर कबे त हमन ला समझाथे। हमर घर वाला मारतिस अउ सुततिस नी, त ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देतेंव कहा। कई प्रकार के बात करइया हे। ब्राह्मणी कथे, बहिनी, पति देवता हे। कइसे? अउ देवता बर उसने नी कहा, ते मार खा, हमन नी सहत रहन। चलो या कहिके रेंग दिन गा। कइसे? सांझ के बाम्हन फेर आ गे, मंद मउहा पी के। हाँ, खोल दरवाजा, मर गई क्या? अउ खोलिस तब कहा, ब्राह्मण घर जनम धरे हो महाराज, कथा भागवत पढ़ते हो, तड़ातड़ दे दे। हमको वेद पुराण के बात मत सुना, ला भोजन, अउ भात ला दे, वो खाय। अब ये मार खा गे ते काला भात खाही, मार खाही ते भात खाही हो, हई नी? सुत जाय बिचारी। बिहान दिन एक झन परोसिन आके कहे लग गे, बहिनी, हाँ, ते मइके चल दे कथन, ते मइके नी जा, पति छोड़ दे कथन, ते छोड़स नहीं, ते एक काम कर, जंगल में एक झन भटिया जात के डोकरी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डोकरी बड़ा गुणवान हे। कइसे? ओकर कर जाबे नी त पाउडर दिही, पाउडर। हाँ, अउ पाउडर ल खवा देबे नी त तोर पति मारे पीटे बर छोड़ दिही अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस बहिनी? कथे, हव। कहाँ रथे? कथे, जंगल में रथे। तब तो होत बिहनिया ब्राह्मणी जंगल के राह पकड़े लग गे। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी। ऐसे करे, हमको क्या करना है, जे आए तो बोल ही गए। हाँ, अभी उझारत हे, समझ गए हो, वो अब्बड़ जुआन कैसे कर रहे हे नी? हाँ, ये दारी छोड़त हंव, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूं। नाम नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? सब ला ताली बजाना हे। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव सवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में शिवाय देवेंद्र वर्मा जोता से भगवान के चरण कमल में, हाँ, 1001 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, हे नी, अब बोहनी होत हे। अउ वही धीरे धीरे यही। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। हो, जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी जोता आए रहे, हे नी? अभी चौक मन के रही नहीं। देवेंद्र वर्मा जी, हाँ, जेकर घर में कथा का आयोजन रहिस हे, और अब भगवान के दया होही, भविष्य में अभी शिव पुराण होही वो गांव में। हाँ, चर्चा चलत हे। अब वो अभी तो हमरे मन कर समय नहीं है, अगले सत्र में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्राह्मणी पहुंच गे, ब्राह्मणी जाके माता दाई ल कथे, दाई, कथे, आ माता दाई, आ, आ, कइसे आ? का बतांव महतारी, रात दिन मोर पति मोला मारथे, गरु गाय सही दरर गे हों मैं। प्रेम के भाषा नइ जाने, हे नी? पति अउ पत्नी में का रिश्ता होथे, तेला जानबे नइ करय। रात दिन मार में मैं दरर गेंव। बाम्हन होके वेद पुराण ल नइ जाने दाई। ओकरे सेती बताइन तब आए हंव। ए ले, ए पाउडर ल लेके जा। अब पाउडर ल लेके भात में मो देबे, अउ बंड़वा ल खवा देबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ब्राह्मणी कथे, अई, मोर पति ल ते पशु बना डारे दाई। कहे लगे, बेटी, बाम्हन घर जनम धरे हस, अब वेद पुराण के ज्ञान नइ हे तोला, वेद में का लिख दे? अजी मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान, और जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैथुन शयन अउ भय निद्रा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। बेटी, बाल बच्चा पैदा करना त हर जीव करत हे। कइसे? हमन मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब मुड़ी ल डोलाव, सुकुरदुम हो जाथव। 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा ल। जादा जादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे यार, जांवर जी आय बहिनी। कइसे? मइनसे मन के जादा जादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन। कुकरी के 40 ठन अंडा एक बेवन। कुकरी, मुर्गी को सुकुरदुम हो जाथव। छत्तीसगढ़ी में कुकरी कथे हो। 40 ठन अंडा एक बेवन, दू बेवन होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों मैं। सरकार घबरा जतिस, चौं ल बंद करो रे, नी सकन कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाल बच्चा पैदा करना हो त हर जीव करत हे, त मानवता ल उत्तम काबर बता गे? हमन में विवेक हे, धर्म अउ अधर्म ल जान सकथन। कइसे? हित अउ अनहित ल जानत हन, एकर सेती मानव तन ल उत्तम तन बताय। अब मानव तन पाके घलो विवेकी नइ हे ना, त पशु बरोबर हे कहना हे। मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। बेटी, ये पाउडर ल खवा देबे, पति मारे पीटे बर छोड़ दिही अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। सही कथस दई, कथे, बेटी खवा के देखबे। ब्राह्मणी पाउडर ल धर के आगे अउ भोजन बनाय हे ददा, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो अउ सब में पाउडर डार दे। एको ठन ल चांटबे कहिके। कइसे? त्रस्त हे ना पति दुख के देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ब्राह्मण आइस का आधा रात के, शराबी हे, अउ शराबी का हे? दू ठन कुकरी अंडा धरे ते फूट गे, रसा सन ओ चुचवात। बंगाली चिरा गे, धोती चिरा गे, अउ नखरा बतात ओ घर में आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आइस तब कहे, खोल दरवाजा, मर गई क्या? खोल। हाँ, गुड़िया कोर से द्रव्य दान, का नाम? शिवानी, हाँ, ले अउ आबे भांची, हैं? मोरो गिराहिक ल बनाहूं त तो हाँसथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खोल दरवाजा, मर गई क्या? अउ खोलिस का दरवाजा ला, ब्राह्मणी फेर कथे, ब्राह्मण घर जनम धरे महाराज। अउ इसने हालत में आथो, तरातर दे दिस ओला। हमको वेद पुराण के बात मत सुनाना। हाँ, बामनिन कथे, अभी भर मार ले, दवई ल खाबे तहन थोरे मारबे कह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लान भोजन किस, उही ला ताकत रहा हे वो। अउ सबो म पाउडर डार दे, ददा दे दिस। अउ जइसे भोजन ला पइस हे, त सही म दवई के असर देखाव। आन दिन मीठ मीठ नी गोठियाय ते पत्नी सन मीठ मीठ गोठियात। ब्राह्मणी कथे, अई असर करत तइसे लागथे दई। अइसने त कभू नी जाने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में दाम्पत्य सूत्र जोड़ गे, पति अउ पत्नी में प्रेम हो गे, ब्राह्मण अउ ब्राह्मणी। कइसे? लेकिन वो दवई ल खाइस हे तब का हो गे बाम्हन ला? ओकर पेट में हो गे बीमारी। ओकर पेट में हो गे बीमारी। ओकर पेट में उमड़ गे पीरा। ओकर पेट में उमड़ गे पीरा। खटिया म पर गे बाम्हन देवता। खटिया म पर गे ब्राह्मण देवता। पावत हे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में हो गे बीमारी। ओकर पेट में होगे बीमारी। ओकर पेट में होगे बीमारी। ओकर पेट में होगे बीमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पेट में जब ब्राह्मण अलथी कलथी दे लग गे गा, ब्राह्मणी कथे, हे भगवान, भले एकर मार में मैं मर जातेंव, लेकिन पति पीरा मोला नी सतात हे। हत तोरे रांड़ी डोकरी, का दवाई दे दे, मोर घर वाला मर जही। होत बिहनिया ब्राह्मणी पहुंच गे, दाई, का दवाई दे दाई? है नी? हाँ, त असर नी करिस बेटी? कथे असर करिस हे, मारे पीटे बर छोड़ दिस, लेकिन अपन ह मरे के लइक होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पति ह मर जाही त मोर सुख कहाँ रही महाराज? है नी? कथे बेटी, ये ले, ये पाउडर ला ले जा। अब एला खवाबे तहन पति बने हो जाही। दे दे। सही कथस दाई? कथे त लबरी समझेस बेटी, एक ठन दवाई के असर ल नी देखे हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानी दवाई खवाइस त बने होगे, पति अउ पत्नी दाम्पत्य सूत्र म जुड़ गे। देख, कइसे? त जनम धरे ते त मरबे करही का? अब बाम्हन अउ बम्हनिन दोनों झन मरिन ना, त धर्मराज के कटघेरा म खड़े होगे। धर्मराज चित्रगुप्त ल किहिस, अरे चित्रगुप्त। काय महाराज? ये ब्राह्मणी का पाप करे हे रे? कथे एके ठन पाप करे हे महाराज। कइसे? पति से प्रेम चाहे बर ये पाउडर खवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अकारण पति से प्रेम चाहे बर पाउडर खवाय हे, अउ पाउडर ल खवाइस तेमे पति ल पीरा होगे। कइसे? तब तो धर्मराज कथे, एक काम करो, है नी, एला गिरगिट योनि म डाल दव, अउ जीवन भर पानीच मत पिए। देखे, पाउडर खवाबे तेमे कइसे बनथे तेला? है नी? मानव तन पाए हे त सात्विक प्रेम हो। अकारण प्रेम चाहे बर ते कहीं उपयोग करत हा, त ओमे, है नी, पशु योनि मिलथे। गिरगिट बन गे, अउ गिरगिट बनिस तब एला गिरगिट योनि म डाल दव, जीवन भर पानीच मत पिए। टेटका पानी वानी नी पिए। अच्छा, जेठ बैसाख के दिन में घाम करही अउ प्यास लागही नी, त टीप रूख में चघथे, उहां ले फड़ाक ले गिरही नी, ओकर प्यास बुझा जथे। काली तहूं मन उसने करके देखहू तो, मोला प्यास लागत रे, छत ले कूदत हंव कही। प्यास नी बुझाय, तिही बुझा जाबे। सब जीव ला अलग-अलग पावर दे हे भगवान। कइसे? हंस के ओकर चोंच में पावर हे। दूध अउ पानी मिला दे, अउ हंस थोथना ल बोरही नी, तहन दूधे दूध ल पी देथे। कतका पावर हे हंस में, अतका दूधे दूध ल पीही, जतका मिलावट पानी हे तेला अलगा दी। अउ हमन रोज दूध चाय पियत हन, अलग करे सकबो? एक ड्रम दूध अउ पानी मिला दे, अउ आदमी थोथना ल साल भर बोर दे रहू, वो मर जाही, फेर अलग करे नी सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त भगवान सब ला अलग-अलग पावर दे हे ददा। हाँ, माता मन के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट योनि, उही गिरगिट हा साधु मन के प्राण ला बचाए बर अपन प्राण ला दे दे हे। देख।